तो हेलो दोस्तों, देखिए आप लोगों के लिए एकदम बिल्कुल धांसू सेट सॉन्ग आ गया है, जो कि एकदम बजने वाला है, जो कि आशीष लाल यादव का ट्रैक पे कल ही अपलोड हुआ है ये सॉन्ग। तो ना देरी करते हुए हम आप लोगों के लिए ये सॉन्ग लिख डाले हैं, जो कि ये गाना पूरा तैयार हो चुका है। देखिए ये मुकड़ा, ये फर्स्ट अंतरा है, ये सेकेंड अंतरा है, ये देखिए ट्रैक है। ट्रैक में देखिए चुपचाप राइटर राजा रंगीला, मोबाइल नंबर ये देखिए आपको दिख रहा होगा, जिस पे आप कॉल करके पर्सनल सॉन्ग लिखवा सकते हैं। तो आप लोगों से रिक्वेस्ट है कि आप लोग हमारे चैनल से जल्दी जल्दी जुड़िए और इसी तरह का मैटर लेते रहिए, गाते रहिए, फलते फूलते रहिए, बाप माई के नाम पूजा करते रहिए। तो चलिए सुना रहे हैं। डर लागौगे छाउडी ओइली यौनु कनाक, डर लागौगे छाउडी होइली यौनु कना, लागौ डहरा बाजिया मोर कहरह धोक धाक, लागौ डहरा बाजिया मोर करह ढोक धाक। अरे ले ले छौड़ा झटपट सुतहियो के 2 मिनट, ले ले छौड़ा झटपट सुतहियो के 2 मिनट, जो कि लड़की बोलेगी। ठीक है, के अंतरा फर्स्ट अंतरा ऐसे है, जो कि लड़की पहले बोली, अरे ओइने त ले ले न तनियो समाजा। तो लड़का बोलेगा, अगे ये ते जल्दी हमरा ना मिलौ अंदाजा। दो बार है, अरे ओइने त ले ले न तनियो समाजा, अगे ये ते जल्दी हमरा ना मिलौ अंदाजा। फिर लड़का बोलेगा, कोई देखतै त हमरा गे देतै या चोर चार, कोई देखतै त हमरा गे देतै या चोर चना, देखलो है रहिया की भागबै फुर, देखलो है रहिया की भागबै फुर फर। तो लड़की बोले, अरे ले ले छौड़ा झटपट सो तहियो के 2 मिनट, ले ले छौड़ा झटपट सो तहियो के 2 मिनट। अब देखिए सेकेंड अंतरा, जो कि वो भी रेडी है, जो कि सबसे पहले लड़का बोले, आगे जाए दे भीतर से डरल हो मन गे, अरे ओइने त करी के जो उद्घाटन रे। समझ रहे हैं, आगे जाए दे भीतर से डरल हो मन गे, ओइने त जो करी के उद्घाटन रे। तो लड़का बोलेगा, देखते लपकू सारा घपता देहता या कोट काटा गे राजा रंगीला के तनियो सा रख ले बात। तो लड़का बोलेगा, ले ले रे छौड़ा झटपट सो तोहियो के 2 मिनट, ले रे छौड़ा झटपट सो तोहियो के 2 मिनट। तो देखिए गाना पूरा रेडी था, जो कि आप लोग को सुना दिए। ये देखिए मुखड़ा है, जो कि आप लोग ये गाना सुन के रियाज करके बढ़िया से गाइएगा। ये देखिए अंतरा, ये देखिए मुखड़ा है। तो आप लोग ज़रूर हमारे चैनल से जल्दी जल्दी जुड़ के सब्सक्राइब कीजिए, और कैसा सॉन्ग लग रहा है ये भी मैंने कमेंट कीजिएगा। और कहीं से भी गाइएगा, एकदम बिल्कुल गाइए, कोई टेंशन नहीं है, कहीं से भी गाइए, बशर्ते आप कमेंट ज़रूर कर दीजिएगा कि कहाँ से गाने वाला है, क्या नाम है, ठीक है, और कौन सा स्टूडियो से अपलोड होगा ये भी ज़रूर बताइएगा, ताकि ये वीडियो आपको हम प्रमोशन करने के लिए अपने चैनल के माध्यम से कर सकें। तो चलिए अब ज़्यादा ना देर करते हुए, जय हिंद, जय भारत।